हर हर महादेव। शिव शिव शिव। काळो रात आकाश जळता, डोंगर कांपत वारो गरजता। त्रिशूळ हातांत नजरेत अग्नी, आयो महादेव रुद्र जागृत जनी। राखे तो देह भस्माचो वास, डमरू आवाजात उठलो श्वास। नंदी पुढे गणपती वाट, शिवनाम घेताच फुटता घात। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नागेंद्रहाराय त्रिलोचनाय, भस्मांगरागाय महेश्वराय। हर हर महादेव, गजदानव महादेव। भय गेला अंधार, फुटला आमचा राखणदार महादेव। हर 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 महादेव, रूप धर्ज कर महादेव। जीवात जळता शक्ती जागली, शिवनाम घेतच महादेव। गंगा वाहता जटामधी, चंद्र शोभता कपाळी। काल भैरव रूप घेऊन नाचता शिव तांडव भारी। पृथ्वी हादरली, आकाश फुटलो, डमरू तालात काळच थांबलो। दुष्ट जळता, भक्त वाचता, शिवशक्तीन सगळो सांभाळलो। करचरण कृतं वा कायजं कर्म जंवा, श्रवणनेन जंवा मानसं वा पराधं। विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो। हर हर महादेव, जग हलता